मरल पुलिसिया बा डंडा से बाबा, मरल पुलिसिया बा डंडा से। अंकिता डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो, कैंपियरगंज, गोरखपुर। बाबा राउर हाई पुजारी, आस लगा के आइन दुआरी। बाबा राउर हाई पुजारी, आस लगा के आइन दुआरी। अरे कहीं केतनो हमनी हो जा बाबा होए पंडा से, मरल पुलिसिया बा डंडा से बाबा, मरल पुलिसिया बा डंडा से। बड़ा भइल बा परेशानी, अरे दुखवा बुझी भोले दानी। हाँ बड़ा भइल बा परेशानी, अरे दुखवा बुझी भोले दानी। अरे धक्का मुक्की हो तो रहे बाबा हो खूब जनता से, मरल पुलिसिया बा डंडा से ये बाबा, मरल पुलिसिया बा डंडा से। नागेंद्र जी बात का कही, अरे टिंकू सहानी रहले नहीं। ए हो जितेंद्र जी बात का कही, हाँ टिंकू सहानी रहले नहीं। अरे अमर से आगा रहरी पारल बने देखी चिंता में है, मरल पुलिसिया बा डंडा से बाबा, मरल पुलिसिया बा डंडा से। अंकिता डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो, कैंपियरगंज, गोरखपुर।